का बताई हम। गाजा पी के भक पियावा बीच रे डगरिया में सुतेला। गाजा पी के भक पियावा बीच रे डगरिया में सुतेला। कमर पातर कुछ काम रोना उठेला, मोर सामर कुछ काम रोना उठेला। ए बम जी ऐसे काहे कहतानी, का भइल? का भइल ई ना पूछ के का ना भइल, ली है सुनी। कि देही में दम है ना, पिए में कम है ना, गाजा भांग तुरते सलहट जाता हो। कांवर लेके पियावा मोर पलट जाता हो। देवरो भी नहीं खे की देती जल ढार हो, एक के लेके ओनी हो के लाचार हो। देवरो भी नहीं खे की देती जल ढार हो, एक के लेके ओनी हो के लाचार हो। हमको मजोर बानी दर्द से देहिया टूटेला, हमको मजोर बानी दर्द से देहिया टूटेला। हमर सामर कुछ काम रोना उठेला, मोर पतर कुछ काम रोना उठेला। अरे ए बम जी कोनो उपाय लगा के चलिए ना। का उपाय लगाई, मुआना चल चल के गिर जाता। कि बाका बाका बोलेला, खड़ा होके ढोलेला, कब जाने मुड कर फिर जाला हो। दू डेग चलिए के गिर जाला हो। कलु सरगम के हम कतना समझाई, मन करो ताके बीच रहे गोरियाई। आंसू आशीष के हम कतना समझाई, मन करो ताके बीच रहे गोरियाई। एगो घर पहुँचब कैसे इहे बात मनवा में घुटेला। देव घर पहुँचम कैसे यह बात मनवा में घुटेला। कमर पतर कुसे काम रोना उठेला, मोर समहर कुसे काम रोना